कृपा से भइलू जियार अंधार में शोर भइल बावे पूरा संसार में कृपा से भइलू जियार अंधार में बसरे में गाड़ी ऊपर उड़त है प्लेन बा बसरे लगाड़ी ऊपर उड़त है प्लेन बा सब विश्वकर्मा भगवान जी के देन बा बसरे लगाड़ी ऊपर उड़त है प्लेन बा। विश्वकर्मा भगवान जी के देन बा बस गाड़ी ले